मैं चली, मैं चली, देखो प्यार की गली। ओ ददरिया, तैं कान दे के सुन वो चना। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी हे बिहनिया वाला बेरा, लगभग बजे हे सुबह के 7:30। अउ आज मैं ह जात हूँ संगवारी हो खेत। खेत काबर जात हूँ? ए देखो, माँ साथ हवों, अभी मैं बांध पार में हूँ संगवारी हो। आज खेत में एकर सेती जात हूँ, काबर कि मन लागिस हे। मतलब माँ पापा मन ना ढेस कोड़ही, तो आज ना मन लागिस संगवारी हो खेत आए के, त मैं खेत आत हूँ। देखो, सुबह सुबह खेत आबे ना संगवारी हो, त अच्छा लगथे, तहन बाद म परेशान, बाद म घाम होथे ना, तब समझ आथे। अतका बेर मस्त लागथे। संगवारी हो, पापा आवत देखो, अतना देर ले आ जाना रहिस, लेकिन बहुत लेट हो गे हवे। ए दे। नमो संग नी धरिस हे। संगवारी हो, फाइनली अभी खेत आ गे हवन अउ एती चलत हे। देखो ढेस कोड़ाई संगवारी हो, ये हरे हमर खेत, जेमे हमन ढेस बोए हवन। थोड़ा से बोहन संगवारी हो, देखो अतना जो दिखत ना सीधा से लगभग है 20 टन नहीं है। ऐसे में बड़े जन दिखथे, उही में घर बनाथन, जैसे हमर घर ला बड़े हे, 5 डिसमिल हे कथे, त बड़े जन लगथे। ए देखो संगवारी हो, एती निकालत हे पापा ह, लगभग 20 डिसमिल हे कहाथे, ओमे लगे हावय ढेस। अउ ये देखो, इसने कुछ निकालथे। चलो मैं देखात हूँ, मैं बहुत पुराना वीडियो मन में भी डाल चुके हवं, मोर जो पिछला वीडियो है, मैं डाल चुके हूँ, लेकिन जो नया सब्सक्राइबर भाई बहन है ना, ओकर मन बर नया हवे, तो आप मन पूछू कैसे लगाथे, का करथे तेला। तो ना संगवारी हो, एकर जो पिकी आथे, ए दे हरे पिकी, ए दे, ए देखो, ये हरे ढेस के पिकी, जेन मा पिकी निकले रथे। एला ना जैसे रोपा लगाथन, वैसने मता के बोए जाथे। ओकर बाद लगभग 6 महीना लगथे ना गा, तैयार होत है कि 3 महीना लगथे? अच्छा, 6 महीना लगथे तैयार होवत, मतलब जैसे जैसे धान सीजन होथे ना, सेम वैसनेच ये भी होथे। काकर आमदनी? वो अंदर नहीं गए था। ए, पापा कोड़थे तैसे लगथे कि टच करत हव, निकलत ऐसे लगथे। सही? अउ उही ल हमन कोड़बो त ऐसे ऐसे कर। अबे, ये संगवारी हो, पूरा मोर अतका बड़ निकाले। देखो। हेलो संगवारी हो। संगवारी हो, आप मन फिर पूछहू, है ना, कि दीदी ढेस का होथे। जब भी मैं ढेस वीडियो डालथों तो ढेस ला बहुत कम आदमी मन जानथे। ढेस जो है वो हमर छत्तीसगढ़ के एकदम ठेठ छत्तीसगढ़िया बोली हरे ढेस हा। लेकिन अगर हिंदी के बात करन तो हिंदी में ओला बोलथे कमल ककड़ी, है ना। जो कमल फूल रथे ना, ओकर जड़ हरे संगवारी हो, तो उही हरे ढेस। आप मन बार बार ढेस ढेस कि कथो ना, का होथे दीदी ढेस, का होथे दीदी ढेस, बार बार यही प्रश्न आथे। ढेस होथे कमल ककड़ी, है ना। अउ संगवारी हो, ढेस के जो खासियत हे वो ये हे कि एमे बहुत ज़्यादा मात्रा में फाइबर पाए जाथे। देखो ये दे रेशा, मतलब एमे रेशा निकलथे, फाइबर पाए जाथे, तेकर कारण ये बहुत ज़्यादा शरीर के लिए पौष्टिक हे। काहे? रेट में रथे। हाँ, मतलब पौष्टिक हे, तेकर सेती रेट में रथे। हाँ, एमे ना फाइबर पाए जाथे बहुत ज़्यादा। अउ का का पाए जात होही पता नहीं, लेकिन बहुत ज़्यादा मात्रा में एमे फाइबर पाए जाथे। और देखो संगवारी हो, अभी बजे 8:30, सूर्य देव जी हो, वो अपन कृपा बरसावत हवय। अउ ये देखो, अतना बचे हे, अतना ल हमन कोड़बो, ओकर बाद बासी खाबो। संगवारी हो, हमन ह ना, ये देख, कोड़त हन, तेकर जोखी हे। नाग सांप हरे? नोए, असोड़िया हरे। मुहूँ ल देख ना ओकर। हाँ, हरे हरे, नाग सांप हरे। पूरा निकाल तो। नाग सांप के जोखी नोए। दे मुहूँ ल पानी दे तो। संगवारी हो, अभी होगे फाइनली दतवन घसे के बेरा, लीम दतवन। ये देखो, लीम दतवन जो है बहुत ज़्यादा दुर्लभ हो गए, अब मिले नहीं संगवारी हो, ज़्यादा खार में आबे ना तब मिलथे। तो लीम दतवन जो है सबसे बेस्ट दतवन लगथे, मतलब मुँह बहुत अच्छा लगथे। अब अगर हमन बात करन बबूल दतवन के, तो बबूल दतवन है ना, जैसे बमरी के दतवन है, मुँह ह एकदम कफ अजीब से लगथे, मतलब दांत साफ नहीं होते, ऐसे लगथे संगवारी हो बमरी के दतवन में। लेकिन लीम दतवन जो है भले कड़वा लगथे तो लगथे, लेकिन अच्छा लगथे। संगवारी हो, अभी होगे बासी खाए के बेरा। देखो बासी लाए हवे, अउ कहा रे माँ, साग तो नहीं चुरे रहिस संगवारी हो, जब हमन आहन त तो आए हवे आमा के चटनी, अउ कहा रे माँ, प्याज, मतलब गोंदली। तो अभी हमन देखो बांगा में खात हे, ती गंजी में खात हे, और ती ढकनी में खात, इतने मजा आथे संगवारी हो। हाँ, बटकी में, बटकी तो नहीं है संगवारी हो, बटकी नंदागे। हमर घर पहली रिहिस हवे कांसी वाला, का वाला रे? पीतल कांसा वाला, कांसा वाला ना, हवे या? ई कांसा वाला बटकी जो पहली उहिच में खान संगवारी हो, जब भी बासी खाना रहे, लेकिन अब बटकी नंदागे तब बांगा में खात हन, गंजी में खात हन। ले गा तो। बटकी मा बासी अउ चुटकी मा नून, बटकी मा बासी अउ चुटकी मा नून, मैं हा गावत हौं ददरिया, तैं कान दे के सुन वो चना के दार। ये चना के दार रानी, चना के दार राजा, चना के दार गोंदली तड़कथे या, टूरा हे परबुधिया, होटल म भजिया झड़कथे या। तो संगवारी हो, वैसे तो चना के दार नहीं हेबे, कल रांधे रहिस रात में चना के दार अउ भाजी, करमत्ता भाजी। अभी फिलहाल नून सनी काम चलात हन, काबर कि यहाँ ना तो साग नहीं चुरे रहिस संगवारी हो, रात के साग बचे नहीं रहिस हे, तो ओकर सेती हमन ह, चलो संगवारी हो खात हन। का कहथे? बागे बगीचा दिखेला हरियर, बागे बगीचा दिखेला हरियर, मोटर वाला नहीं मिले बदे हो नरियर, वो चना के दार, ये चना के दार रानी, चना के दार राजा, चना के दार गोंदली तड़कथे या, टूरा हे परबुधिया, होटल म भजिया झड़कथे या। टरा ना ना ना, टरा ना ना ना, टरा ना ना ना। अउ ले ले गा, अतना नइ खा सकों मैं हा। ले वो। ए बासी हरे या कइसे सूखा खात हे? भात हे? वाह। संगवारी हो, अभी हमन खाना खाए हवन। खाना खाए के बाद, यानी बासी खाए के बाद अभी अउ कोड़त हवन, जब तक कि ढेस ह फिजत हवे, है ना। जतना कोड़ाए रहिसे, ओमन ह फिजत हवे, धोए बर सोहलियत होही, जब जल्दी फिज जही त तब तक हमन ह अउ कोड़बो संगवारी हो ढेस। अभी मैं ह पानी लेगत हव माँ मन बर ए दे। मैं चली, मैं चली, देखो प्यार की गली, मुझे रोके ना कोई। मैं चली, मैं चली, आहा हा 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 हा। ला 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 ला। ए दे, पंछी बन उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में। पंछी बन उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में। ओ हो हो। हो, आ, ला ला ला, का गाना, का गाना जुड़ गे संगवारी हो दे। अरे ये तो, यहाँ दे ओकर ह तिप गे हे वो, बेंठ ह। ये लोहा हरे का वो? नहीं, वो लोहा म प्लास्टिक ला लगा हे, अइसे लगत मोला। संगवारी हो, फाइनली हमन ह कोड़ डरेन, ओती पापा अउ कोड़तेच हवय, माँ अउ पापा ह, मेहा आ गेंव धोए बर, अउ माँ भी आवत संगवारी हो, देख सकत हो ओदे। तो चलो, अभी ना धोए के पारी हे, बहुत ज्यादा घाम हो गे हवय, लगभग 11 बजने वाला हे संगवारी हो, इतना ज्यादा घाम लगत हे, का करबो, धोएच ल त लगही, है ना। तो ये देखो, इतना अकन ढेस जो हे वो सकला गे हे संगवारी हो। ओ माँ ह अउ लात हे, पापा ह अउ लात होती, अउ हेबे माँ? अच्छा, वो पीकी हरे का? पीकी ल ओती रखा संगवारी हो। तो ये देखो, अभी माँ अउ मैं धोबो, पापा ह ना कुछ काम से सोसाइटी जाही। चलो, अभी बने रहो संगवारी हो, अभी हमन ह ढेस धोवई का करबो। चलो, देखो, इतना अकन हो गे हवय ढेस। टंकी में अब भरे तो हे, अउ कतेक भर डरे, बाद में भरबे, पहली इतना धो दे, वो तो निकल ही जाही, वो दो कर ले। तो हाँ, संगवारी हो, फाइनली देखो, धोवा गे इतना कन। ये दे, दिखात हूँ। एला काबर रखथे? हाँ? ये देखो, दो झोला अउ इतना कन, मतलब तीन झोला होहे संगवारी हो। संगवारी हो, मैं जब भी ना खेत आथों त मोर साथ इसनेच होथे। आधा अधूरा नहाए रहेन संगवारी हो, कपड़ा बस ला काचे रहे हवन, अउ लाइन हा बंद हो गे, त एकदम ज्यादा परेशानी संगवारी हो। अब हमन है ना, इहाँ ले कम से कम बहुत दूर जाबो संगवारी हो, अभी नदिया जाबो, तो आधा अधूरा कांच के अलवा जलवा कपड़ा मन ला लपेट के इसने जात हन संगवारी हो। कइसे करबे, मैं जब भी आथों ना, मोर साथ इसनेच होथे, तेकरे सेती ना मेन बात मैं खेत म आए ल नी धरंव। मेन कारण मोर इही हरे कि मैं खेत म नहाए बर के कहीं ना, त मैं हमेशा गुनगुनाथों कि ये वो लाइन नी रहय उहाँ, कि कहूँ सहीच होथे संगवारी हो। जब भी मैं खेत आथों ना, लाइनेच बंद होथे। चलो संगवारी हो, कइसे करबे, जो हे चलाए ल लगथे, है ना। चलो, अब हमन ह जात हन नदिया। अतना घाम म तपस्या करत। अभी बज गे हवे दोपहर के 12:15 संगवारी हो, अउ हमन अतना घाम म घूमत हावन। मस्त नहात रहिन वो, टंकी ल नी मुंदन पाहस वो। हाले कोन कोन हे रे बइरी? चुटिया हरे का आदे हे? आई? पूरा एकर कतका झुनकुर रिस या पूरा काट रिस। वहाँ दइसे नंदिया जाबो, नंदिया ल वहाँ दइसे घर जाबो। हाँ, हाँ, माया अपरंपार। लाइन ह बंद होगे वो। हाँ, काचे हन ए कपड़ा ला। कहाँ नहा हन? टंकी के मतलहा ल निकालत रहिस। संगवारी हो, नदिया आबे करे हन त हमन ला घटौना नइ मिलिस हे, इतना ज्यादा गंदगी हवे एदे। तो का करबे संगवारी हो, देखो हमन जो नहाथन ना ते वहाँ ती हे, पुल पार करके जाए लगथे, लेकिन ना हमन ना घाम में उतना दूर जाबे नहाबे, बहुत ही बहुत ज्यादा काम वाम चलत हे, तो लड़का जात मन हे। अउ एती जो घटौंदा हे ना, ओती लड़का जात मन हावे, त हमन ह देखो का जेकर जगह नइ हे, जेकर कभू नइ नहान, तेकर आए हन नहाए बर संगवारी हो। तो चलो का करबे, किस्मत, किस्मत जहाँ ले जाए, है ना। चलो। पेप्सी दे, पेप्सी, पेप्सी, पेप्सी दिखा, पेप्सी, पेप्सी।